मोर बड़े मन ल मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ल मोर राम राम, मोर छोटे मन ल मोर बहुत अकन मया। संगवारी हो, छत्तीसगढ़ी सोज गोठ यूट्यूब चैनल म आप सबो झन के स्वागत हे। जी हाँ संगवारी हो, आज बात करबो हमन गढ़ा ददरिया के। जी हाँ संगवारी हो, ओकर पहिली बात करथन ददरिया। आखिर छत्तीसगढ़ म ददरिया के का महत्व हे? जी हाँ संगवारी हो, त छत्तीसगढ़ के लोकगीत म ददरिया ला राजा कहे जाथे। जी हाँ संगवारी हो, राजा मतलब जान सकथव कि पूरा राज्य के मुखिया। जी हाँ संगवारी हो, तो छत्तीसगढ़ के लोकगीत म ददरिया ला राजा कहे जाथे। अउ ये एक अइसन गीत हे जेमा सवाल अउ जवाब, मतलब प्रश्न उत्तर के एक खेल रहिथे संगवारी हो ये गीत में, ददरिया गीत में। अउ ज़्यादातर लोगन मन ये गीत ला फसल काटे के टाइम, फसल काटत काटत या फसल लगात लगात, मतलब फसल के ही दौरान छत्तीसगढ़ म ये गीत ला ज़्यादातर गाए अउ बजाए जाथे संगवारी हो। अउ ये मा नृत्य भी होथे, ददरिया म नृत्य भी करे जाथे संगवारी हो। ये एक श्रृंगारप्रद गीत हवय। जी हाँ संगवारी हो, एमा श्रृंगार के प्रति ज़्यादा गीत बनथे, एमा नृत्य भी करे जाथे, जइसे कि आप सबो झन ला बताए हंव। हमर छत्तीसगढ़ म संगवारी हो फेमस फेमस गीत हे, जइसे कि सबसे पहिली माने जाथे कि ददरिया गीत के जेन कलाकार हे, मुख्य गायक हे, ओला शेख हुसैन जी ला माने जाथे। जी हाँ संगवारी हो, शेख हुसैन जी बचपन से अपन तीसरी चौथी क्लास म रिहिस हे, तब से गायकी म बहुत रुचि रखय अउ वो ह मटकी ला बजा बजा के गाना गाय संगवारी हो। तो प्रसिद्ध अगर हमन ददरिया गीत के गायक के बात करन, त वो हर हरय शेख हुसैन जी, जइसे कि वो ह ज़्यादातर गाना गाय बटकी म बासी अउ चुटकी म नून। अउ वइसे ददरिया के बहुत ही सुंदर सुंदर गीत हे, जेन ह आज भी छत्तीसगढ़ म सुने जाथे अउ छत्तीसगढ़ के नाम ल एक गीत के द्वारा जाने जाथे, जइसे चना के दार राजा, चना के दार रानी, मोर झुलतरी गेंदा, इंदन गाड़ी, सेमर फूलगे, गजब दिन भइगे तोर संग, सास गारी देथे। जइसे कि संगवारी हो, सास गारी देथे, तो ये गीत ला आप सबो झन जानते हो कि दिल्ली 6, जी हाँ, अभिषेक बच्चन के मूवी म, पिक्चर म ये गीत ला ले रिहिस हे, जो हमर लिए बहुत गर्व की बात हे। ये छत्तीसगढ़ के ददरिया गीत ला हिंदी म लेके गिस हे। संगवारी हो, ये तो रहिस ददरिया। आप मन ला अब लेके चलथन गढ़ा ददरिया के ओर। जी हाँ संगवारी हो, छत्तीसगढ़ के एक बहुत ही प्रसिद्ध गीत, अभी हाल ही म 2 साल कुछ होत होही, माइंड से थोड़ा जात हे, लेकिन मैं स्क्रीनशॉट दिखा दूहूँ। आमा मउर करके। जी हाँ संगवारी हो, जेन ह हवय गढ़ा ददरिया, अउ एला लिखे हवय मिनेश साहू जी ह। बहुत ही सुंदर रचना हे, बहुत ही सुंदर एमा वीडियोग्राफी होए हे, निर्देशन होए हे संगवारी हो। आपो मन अगर अभी तक नहीं देखे हो तो जरूर जाके देखो संगवारी हो। एक अइसन गीत हे जेन ला गढ़ा ददरिया कहे जाथे। अउ गढ़ा ददरिया मतलब ये ह लगभग सफर के दौरान, मतलब यात्रा के दौरान, पहिली का होय, पहिली के जमाना म मोटरसाइकिल, साइकिल भी नहीं रहिस हे, तो लोगन मन सफर कामे करे गाड़ी बइला म। तो गाड़ी बइला म जब सफर करे, तो ये एक अइसन गीत रहिस, जेला गात गात लोगन मन सफर ला तय करे। ये रहिस ददरिया, ओला गढ़ा ददरिया कहथे। उही म आमा मउर एक अइसन गीत हे गढ़ा ददरिया में कि एमा एक प्रेमी प्रेमिका अलग-अलग दूर में रहिके ये गीत ला गाथे संगवारी हो। तो यहू एक गढ़ा ददरिया के रूप हे। साथ ही साथ गाना अउ अलग-अलग भी गाना, ये भी एक हमर कला संस्कृति हे। एमा अकेल्ला अकेल्ला गा हे आमा मउर में। तो संगवारी हो, ये गीत आप मन ला कइसन लगथे अउ हमर छत्तीसगढ़ के नवा नवा टॉपिक जइसे कि ददरिया गीत, लोकगीत, सब ला जाने बर, गौरी गौरा हे, बहुत सारा गीत हे जेन हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक हे। ये सब के बारे में जाने बर हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।